आणि तुम्ही सैफुल्ला खानान अप्रोच फुडें काडटा म्हणजे आयकून गेलो तरी ना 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 सद्याक आमकां तरी अशें काय ना आमकां तरी अशें आयकपाक येता की खूब जाण अशे भायल्या पार्टी येवन एका कॉन्टॅक्ट तेका कॉन्टॅक्ट म्हणटा पूण आमच्या नजरेन तरी आमकां तरी अशें आयकलां की आमी टीएमसीन जॉईन जावपाचो टीएमसी तरी सगळ्याक अप्रोच जाता आयज तुम्ही पळयता जाल्यार आमच्या सेंट्रलाक सुद्धा म्हणजे पीसीसीक सुद्धा सगळ्या लिडराक अप्रोच जाल्ल्या टीएमसी सगळ्याक अप्रोच जाता. हमने ये ट्वीट नहीं किया है, हमने सिर्फ यही कहा है सबको मार्क करके कि बीजेपी को हराना सबसे इम्पोर्टेंट काम है और टीएमसी बीजेपी को हराने के लिए कमिटेड है और उनको हराने के लिए जो करना होगा वो हम करने के लिए तैयार है. हमने पहले भी हमने ममता जी को भी उसमें मार्क किया था. परसों गोवा डेमोक्रेटिक फ्रंट ने एक ट्वीट किया था, उसमें उन्होंने कहा था कि बीजेपी को डिफीट करना है. तो उसी लाइन पे हम लोग भी कह रहे हैं कि हाँ बीजेपी सबसे बड़ा एनिमी है. एनिमी हम अपने आप में नहीं है, एनिमी बीजेपी है, उनको हराना है और उनको हराने के लिए टीएमसी के लिए कोई प्रॉब्लम नहीं होना है. टीएमसी को जो आखिरी मील चलना है, जो लास्ट माइल वॉक करना हो, वो हमारा ईगो कुछ नहीं है. हमारा ईगो विल नॉट स्टैंड इन द वे ऑफ एनीबॉडी. वी आर ऑल कमिटेड टू गेटिंग द बीजेपी आउट और वो करने के लिए जो करना है. आयच्या या प्रचार सभेक व्यासपीठाचे गजरासात आमच्या मडके 2022ची इलेक्शनाचो आज आम्ही नाल अर्पण केलो आसा हे प्रत्येकाक खबर आसा. महालक्ष्मी देवीक अर्पण करून त्याच्या नंतर नवदुर्गा, आंबरेकर, कटमराळ दादा या वाटणातले सगळे देवी देवतांक नमन करून तुमच्या जोराचे परत एकदा या मडकई मतदारसंघातल्यान सुनील दरेकर विधानसभेत पावतले हितून निर्धारित उभा म्हणून आज वेगळी वेगळी टीका या मतदारसंघाचेर जाता. या मतदारसंघाचेर टीका करता असताना प्रत्येकान विचार करपाची गरज आसा. काही आमच्या पक्षातले लोक अजून दुसऱ्या पक्षाक मेळ्ळ्या त्यावेळी कित्याक उलयता. आज मडकई मतदारसंघात उदरगत जावना अशें तांचो प्रश्न आसा. उदरगत म्हणजे कितें हें तेंच्यांनी पयलीं चिंतपाची गरज आसा. मोगो पक्ष ह्या मातयेंतलो पक्ष आमकां अस्तित्वात दवरपा खातीर लढाई करता. ते कित्याक तर काही इतिहासांतले गोश्टी आतां जे नवे जनरेशन आसा तांचे पर्यंत पावना. मुद्दाम आमी आतां सांगपाक जाय लोकांक की 1963 ते 1979 पर्यंत मोगो पक्षान कशें राज्य केलें. काँग्रेस पक्ष त्यानंतर आयलो एका रातीन अर्स टू इंदिरा काँग्रेस एका रातीन अर्स टू इंदिरा काँग्रेस पासून जालो आणि त्यानंतर तोडफोड या काँग्रेस पक्षान कशी केली, वाताहत कशी केली आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षान ज्या पक्षान फक्त वाताहतूच करू ना तर दुसरे पक्षांक काबार करपाचे, आमदारांक पळोवपाचे, कार्यकर्त्यांक पळोवपाचे, उमेदवारी पळोवपाचे कशे कर्तव्य आपले पार पडले हे आज आमकां दिसता. आज परत एकदा आमकां 1963 ते 1979 दीस मोगो पक्षान जे गव्हर्नन्स केले, एडमिनिस्ट्रेशन केले. हांव तुमकां एक एग्जांपल दिता. पयलूच हांवें नवप्रभा काय
नवीन टायम्साचेर जे आमचे रिटायर्ड हायकोर्ट जज जे आसा फर्दीन रिबेल तांणी एक स्टेटमेंट केलो. ते आमदार आशिल्ले मोगो पक्षाच्या कारकिर्दीत, जनता पक्षाचे आमदार आशिल्ले, आनी तांणी एका हायकोर्ट रिटायर्ड जजान कितें उलयलो तें हांव तुमकां नोंद करता. आपल्यान सगळी सरकारां दोळे मुखार पडयली. भाऊसाहेब बांदोडकरांचे पळयले, ताई पळयले, त्यानंतर जे चीफ मिनिस्टर झाले तांचे पळयले. पूण जे ऍडमिनिस्ट्रेशन आमची ताई शशिकला ताई काकोडकरांनी ते केले ते आज बसून कोणीच करू ना. काय दुभावना की रिकॉर्ड ब्रेक जातलो म्हणून काय and also strengthens the Congress party. So I'm sure the reasons are very, very clear, as already mentioned. Today, all over India and in Goa in particular, the BJP has failed the people in giving good administration, in giving good governance. They have thrown all the principles which they speak about, but which they don't practice. सिर्फ भाषण में वो प्रीच करते हैं, लेकिन जो करते हैं सब गलत काम ही करते हैं. तो दैट इज द रियलिटी ऑफ बीजेपी, दैट देयर आर नो प्रिंसिपल्स, नो एथिक्स, नो मोरालिटी. दे आर द मोस्ट करप्ट गवर्नमेंट ऑन एवरी इशू, स्पेशली फॉर यूथ्स. व्हाई आर द यूथ्स सो फ्रस्ट्रेटेड टुडे? बिकॉज देयर आर नो जॉब्स, एंड ऑल्सो वेयर जॉब्स आर अवेलेबल it is being sold to the highest bidder. This allegation is I'm not making. This allegation, job scandal has been made by BJP ministers against BJP ministers. What kind of a government is this? The chief minister should have immediately dismissed either the minister who makes the allegation that there is corruption or against the minister who is doing the corruption. BJP CM does not do anything. One minister is saying other minister is corrupt, no inquiry, no proper action taken. So where will the youth go? सिर्फ आप हमेशा दूसरे इमोशनल इश्यूज के ऊपर आप बात करते रहते हैं, लेकिन असली इश्यूज क्या है? नो एम्प्लॉयमेंट, नो सैलरीज, नो द इकोनॉमी इज गोइंग डाउन. So time has come that in this election people want to reject BJP, people want to throw out BJP, and the only party which can give a good government, which has got experience, which can give a stable government, which has got good leaders, is the Congress party. Other parties have come today with the intention of creating nuisance, creating disturbance with a different agenda. But Congress party has always stood by the people and stood by the state of Goa. And I'm very happy that young leaders who've got commitment, who've got an understanding of politics, they are joining today, and I welcome Shri Gajanan and all his people, and I hope that definitely Congress party will recognize his capabilities and will give him suitable opportunities in the party organization also. So welcome you. Thank you. आमचा आमचो यूथ ब्लॉक प्रेसिडेंट तेणे आभार प्रदर्शन करचें. सगळ्यांत पयलीं आमचे गजानन दिलूय काँग्रेस पार्टी वेलकम करता. तशेंच आमचे आयचे ह्या इंडक्शन आमचे लाडको आमदार आमचे खातीर सदीत आमचे खातीर सर्वस्व दिल्ले आसा. आमकां जेन्ना जेन्ना गरजेक गरज पडटा, जेन्ना मेडिकली जावं खंयच्योय गजाली आमच्यो गरजेच्यो आसता तेन्ना आमी मडकय आमच्या आमदाराचे दाद दोपटायतात आनी ते आमकां अवश्य आपले पद्दतीन जाता तितले पद्दतीन हेल्प करता. हितून कांय दुबाव ना. माझे जायते अनुभव आसा. गेल्ले हांव 10 वर्सां राजकारणान आसा. म्हाजे अनुभव आसा की आयज पासून जशें आपल्या कडेन जाता तश्यो लोकांनी तांणी गरजो भागयल्या. त्यो गरजो खंयच्याय तरेच्यो आसूं ते तुमकां सगळ्यांक खबर आसा. मडकय मतदारसंघात तो कितें आसा, सुनील ढवळीकर ही व्यक्ती कितें आसा ही खंयच लिपलेली ना. स्वातंत्र्यासाठी त्यांनी जेवढा त्याग केलेला आहे, जेवढे छळ, जेवढे त्रास त्यांनी सहन केलेले आहेत,
तसे त्रास सहन करणारा, तेवढ्या यातना सहन करणारा अगदी विरळाच असा स्वातंत्र्य सैनिक असेल. एवढे प्रचंड त्रास सहन करून देखील आज त्यांच्या नशिबी उपेक्षाच आलेली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांना आज राजकीय दृष्टीने, प्रचाराच्या दृष्टीने उपयोग करून घेताना त्यांच्याविषयी निवडक काही गोष्टी सांगितल्या जातात, त्यांच्याविषयी अपप्रचार केला जातो. इतकंच नव्हे तर त्यांचा अपमान देखील केला जातो. आज भारतामध्ये जिथे गांधींच्या संदर्भात काही म्हटलं तर त्याला गुन्हा ठरवलं जातं आहे, अशा परिस्थितीमध्ये सावरकरांच्या बदनामीचं, जी बदनामी करतायत त्यांच्यावरती कारवाईचं काय? ज्या सावरकरांनी द्रष्टेपणाने भारताची फाळणी होईल असं आपल्याला काही वर्षांपूर्वीच सांगितलं होतं, त्याच सावरकरांना द्विराष्ट्रवादाचं जनक म्हटलं जात आहे. या सगळ्या अपप्रचाराला उत्तर देणं फार आवश्यक आहे. आणि म्हणून भारताचे केंद्रीय माहिती आयुक्त श्री उदय माहूरकर आणि सहलेखक चिरायू पंडित यांनी भारताची फाळणी रोखण्याचं सामर्थ्य केवळ सावरकरांकडे होतं, या दृष्टिकोनातून एका पुस्तकाचं लेखन केलेलं आहे, वीर सावरकर, द मॅन हू कुड हॅव प्रिव्हेंटेड द पार्टिशन. या पुस्तकाचं गोव्यामध्ये प्रकाशन होणार आहे 9 जानेवारी 2022 रोजी. गोवा विश्वविद्यालयाच्या केमिकल सायन्स ऑडिटोरियममध्ये हा कार्यक्रम दुपारी 4:30 वाजता असणार आहे. आमची सगळ्या गोमंतकातील सावरकर प्रेमींना तसेच सर्व राष्ट्रभक्तांना आमचं आव्हान आहे की या कार्यक्रमाला त्यांनी आवर्जून उपस्थित राहावं आणि सावरकरांच्या प्रती आपल्याला नमस्कार आणि तुमकां सगळ्यांक येवकार. आज या पत्रकार परिषदेक आणि इंडक्शन प्रोग्रामाक उपस्थित आमचे गोंय राज्याचे AICC ऑब्झर्वर आणि श्री दिनेश गुंडूरावजी, आदले मुख्यमंत्री तसेच ऑपोजिशन लीडर श्री दिगंबर कामत, आमचे गोंय राज्याचे युथ काँग्रेसचे इंचार्ज अखिलेश यादव, आमचे जनरल सेक्रेटरी अर्चित नाईक, साई चारोस्कर, जो मीडिया डिपार्टमेंटाचो चेअरमॅन हिमांशू, उपस्थित आमचे सगळे युथ काँग्रेसचे ऑफिस बेरर्स आणि जेचे आज हांगा इंडक्शन जाता तो आमचो गजानन बाब तिळवे आणि तेजे सगळे सपोर्टर्स. थोडक्यान सांगपा म्हणल्यार गजानन बाब तिळवे भारतीय जनता युवा मोर्चाचो नॅशनल एक्झिक्युटिव्ह मेंबर आशिल्लो आणि गेल्या 15 दीस पयलीं तेणे ह्या मेंबरशिपाचो तेणे राजिनामो दिला आणि आज सकाळी भारतीय जनता पार्टीचो प्रायमरी मेंबर म्हणून तो आज रिजायन जाल्लो आसा. तर आमच्या खातीर हो आज उमेदीचो खीण की गजानन बाब तिळवे आमी पळयताले की एक बरो लिडर भारतीय जनता युवा मोर्चान आशिल्लो, सो भारतीय जनता युवा मोर्चाचो अध्यक्ष जावपाचो तेजो तो बळी पडलो आणि थंय तो अध्यक्ष जावपाक पावलो ना, तेका थंय सायडलायन केलो. आणि जे आज भारतीय जनता पार्टीन जे चल्लां राष्ट्रीय नॅशनल लेवलाचेर तशेंच गोंय स्तराचेर जे कितें चल्लां हेका अक्षरशः कंठाळून ते अभिनंदन करता. कित्याक जेन्ना केंद्रान भाजपाची सत्ता आसा, राज्यान जेन्ना भाजपाची सत्ता आसा आणि अशें आसतना ह्या सगळ्या पदांचो त्याग करून, कित्याक गोंयच्यान एकूच तो नॅशनल एक्झिक्युटिव्ह मेंबर एकटोच नॉमिनेट जाल्लो आणि कोणूच नाशिल्ले, सो येदे व्हडल्या पदाचो राजिनामो दिवन आज तो काँग्रेस पक्षान तो आज जॉईन जावपाचो तेन्ना निर्णय घेतलेलो आसा. सो आमी आज ह्या तेच्या निर्णयाचें स्वागत करता आणि म्हाका खात्री आसा की जरी शिवोले मतदारसंघातल्यान जरी जॉईन जाता तेजे मोठ्या संख्येन हांगा सपोर्टर्सूय आसा, जरी शिवोले मतदारसंघातल्यान जालो म्हाका खात्री आसा की गोंयभर तेजे भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते तेजे संपर्कान आसा, तेजे बरे मागपी आसा, तेजे सपोर्टर्स आसा आणि म्हाका खात्री आसा की ह्या तेजे जॉयनिंगान काँग्रेस पक्षाक भरपूर फायदो जातलो आणि येणाऱ्या काळात
आमकां जे संकेत मेळ्ळा की तेय मोठ्या संख्येन काँग्रेस पक्षाक जॉईन जातले. सो हांव पुष्पगुच्छ दिवन Okay, welcome. आमचे लीडर ऑफिसर्स दिगंबर कामदेव फुलां दिवन तेजे काँग्रेस पक्षान स्वागत करता. तशेंच हांव मागता तेजे जे सपोर्टर्स आसा तांकां तेंचें स्वागत करचें. विनय बाकीचे Anybody else? सर हांव मागता आमचे लिडर ऑपोजिशन दिगंबर कामत यांनी ह्या वेळार आपली 2 उतरां व्यक्त करची. आमचे इन्चार्ज बाब दिनेश गुंडूराव, यूथ काँग्रेसचो प्रेसिडेंट बाब भरत, सगळे बाकीचे पदाधिकारी आणि पत्रकार भाव, आज एक अत्यंत बरो आज दिसूय बरो आसा, आज मुहूर्तय बरो आसा आनी अशे मुहूर्ताचेर आज भारतीय जनता युवा मोर्चाचो नॅशनल एक्झिक्युटिव्हाचो मेंबर गजानन केळवे ताणें भितर काँग्रेसी भितर सरता ही अत्यंत आनंदाची गजाल. हांव ताचें स्वागत करता.